नमस्कार दर्शक बंधु मु कंढी वर्ल्ड को आपण मानक समस्त को स्वागत करुच्ची। मो हाथ में आज अच्छी चिकेन मंचूरियन जो जहाँकि छोट पिला तो बहुत भल लगे आम मान भी बहुत भल लगे। काश आपण मानक मु टेस्ट करी देखई पारथांती केमिति लागुची किंतु मु निजे खाई आपण मानक देखई दउची जे केते सुंदर हेची। आ जदि आपण माने चाहुचंदी चिकेन मंचूरियन करिया पई ताहाने मो वीडियोटा फास्ट रु लास्ट पर्यंत निहाती देखंतु। एई भला केते कलरफुल आ केते पूरा ठीक मेजरमेंट रे हेची आ पूरा थिकनेस टू आरंभ करिकी तार पूरा ग्रेवी भल बहुत बढ़िया हेतिला। आ आपण माने देखिकी जानि परथबे ए केते परफेक्ट हेची। आपण माने भात रे खांतु कि नान रोटी रे खांतु कि फ्राइड राइस रे खांतु। मो फ्राइड राइस रे करथिली बोली मोडे आपण माने देखौची। चलंतु आरंभ करिबा केमिति कली। एठी मु 500 ग्राम चिकेन नेथिली आकु मु भल भाबरे धोईकी आकु काटी दबा छोट छोट पीस रे काटले ही चिकेन मंचूरियन टा बहुत भल हुए। आपण मन भाबुथिबे मंचूरियन कहूची माने बॉल करी चिकेन जदी कीमा करी आपण माने बॉल करी पारंती करिवे किंतु मु एई बला छोट छोट पीस रे ही करथिली किंतु सत कहूची बहुत बढ़िया लागुतला जेमिति होटल रे पूरा बनै खान सेई बला ही लागुतला। देखंतु एई बला भाबरे छोट छोट पीस कर देबे। देखंतु सब एमती कर देले गोटे पात्र को नै जिबा सब आकु नहीं गला परे आकु भल भाबरे धोई दबा। धोई कि म आनि देछि एठी लेंबू गोटे फाळे पके देहि लेंबू फाळे लेंबू पूरा चिपुड़ी दे देबे आइसना पणटा तार जीव। एठी म अदा रसुण पेस्ट देली 2 चम्मच अदा रसुण पेस्ट जति देबे गोटे चम्मच बड़ चम्मच रे चमचे नहाने छोट चम्मच 2 चम्मच। एठी म गोल मरीच गोटे चम्मच नेथिली गुंड आ एठी कॉर्नफ्लावर 2 चम्मच कहीं छोट चम्मच रे पूरा 2 चम्मच नहीं जी भल से फुल फुल आ तापरे एठी मैदा मु गोटे चम्मच नहीं जी पूरा फुल आकु नहीं जीवा तापरे नहीं जीवा अंडा गोटे गोटे अंडा नहीं जीवा आकु नहीं गले बहुत भल से माने गोले हबो बाइंडिंग हबो मैदा और कॉर्नफ्लोर आ अल्प लूण पकेबे कारण सॉस रो बहुत एधर पड़िबो कि जहा कि सोया सॉस टिके लूण थाए सेति पई खाली अल्प लूण पकेबे आ सोया सॉस 2 चम्मच पूरा फुल 2 चम्मच नने सोया सॉस ठिपे जति नेबे पूरा गोटे ठिपी। देखंतु ए भला भाबरे गोळै देबा भलो भाबरे। मु एठी गोटे किछि भूली जाइथिली जहा कि कलर किंतु कलर देले पूरा स्ट्रीट स्टाइल आ होटल स्टाइल भले देखा जिवो बोली मु आपण मानको एटा कलर दोची। यदि घरे बनांती कलर देबेनी एमती सिंपल भी कले भल लागिवो। ए भला भाबरे गोळै देबा सब जेमिति मसला गुडा चिकेन रे लागिवो आ ये हे जो मैरिनेट करिया पई 10-15 मिनिट छाड दबा। एठी किछि तेल गरम कर दबा एबे छाणिया पई चिकेन को ए भला भाबरे हमें आस्ते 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 दे दबा चिकेन को सब। देखंतु ए भला भाबरे दे देबे चिकेन को सब। ए भला भाबरे सब चिकेन को हमें आस्ते आस्ते करके दे दबा। जदि आपण मानको मो वीडियोटा भल लागुची ना ताहाले मो चैनल को सब्सक्राइब करिया निहात करिवे जमारे भूलिबेनी। बहुत कष्ट रे मु वीडियो करूची समस्त भी जे भी वीडियो करंती बहुत कष्ट करिकी सेति पई गोटे मूल्य मोर जहा कि सब्सक्राइब प्लीज सब्सक्राइब मो चैनल करिवे। आ देखंतु एई भले भाबरे गोटे पटे लाल हेई गले आ गोटे पटे उल्टे दबा। एई भले भाबरे लाल पड़ जिवो आ भल भाबरे लाल पके दवा जेमिति देखंतु एई भले लाल हेई गलाई हमें एबे काढी दबा गोटे जगह को। देखंतु एई भले भाबरे सब भल से काढी दबा। आउ एबे देखंतु एई भला लाल हेई जाइतले मु सब काट देइथिली आउ एबे सेई तेल रे सब एई भला छाणी दबा जेतिकी चिकेन अछि। एई भला यदि मंचूरियन करिवे ना घरे आउ होटल को जिबा पड़िबो आ बाहर को भी जिबा को पड़िबोनी।
ଆଉ ଏତେ ଟେଷ୍ଟ ହେଇଥିବ, ଆପଣମାନେ ନିହାତି ଘରେ ଏଇଭଳିଆ ଟ୍ରାଏ କରିବେ, ଜାଣିପାରିବେ କେତେ ଟେଷ୍ଟ ହେଇଛି। ଏବେ ସେଇଭଳିଆ କାଢିଦବା ସବୁ ଛାଣିକି ଚିକେନକୁ। ଦେଖନ୍ତୁ ଏବେ ଆମେ ପରିବା କିଛି ନେଇଥିଲେ, ଯାହାକି ଅଦା ରସୁଣ ପୁରା ଛୋଟ ଛୋଟ ପିସ୍ରେ କାଟି ଦେଇଥିଲେ। ଆଉ ଏଠି କ୍ୟାପ୍ସିକମ୍ ଫାଳେ ନେଇଥିଲି, ଗାଜର ଗୋଟେ ଆଉ ପିଆଜ ଗୋଟେ, ସବୁକୁ ଛୋଟ ଛୋଟ ଭାବରେ କାଟି ଦେଇଥିଲି। ଏଠି ମୁଁ ହାଫ୍ କପ୍ ପାଣିରେ, ହାଫ୍ କପ୍ ପାଣି ନେଇଯିବା, ହାଫ୍ କପ୍ ପାଣି। ଆଉ ଏଠି ସସ୍, ଟମାଟୋ ସସ୍ 2 ଚାମଚ ପୁରା ଦେବେ। ଆଉ ଏଠି ଭଲ ଭାବରେ ଗୋଳେଇ ଦବା। ଆଉ ସୋୟା ସସ୍ 3 ଚାମଚ, ଫୁଲ୍ 3 ଚାମଚ ନେଇଯିବେ। ବହୁତ ବଢିଆ ଟେଷ୍ଟ ଆସିବ। ଏଇ ମାନେ ଯୋଉ ଇଏଟା ମିଶ୍ରଣଟା ବହୁତ ବଢିଆ ଟେଷ୍ଟ ଆସିବ, ଗ୍ରେଭି ବଢିଆ ସେ ହବ, ସେଥିପାଇଁ ଏଇଟା କରାହଉଛି। ଆଉ ଏଠି ମୁଁ ଭିନେଗାର 1 ଚାମଚ ନେଇଯାଇଥିଲି। ଆଉ ଏଠି ଆମେ ନେଇଯିବା କର୍ଣ୍ଣଫ୍ଲୋର, ଯାହାକି ଏଠି ଫୁଲ୍ 1 ଚାମଚ କର୍ଣ୍ଣଫ୍ଲୋର ନେଇଯିବେ। ଛୋଟ ଚାମଚ ବୋଲି ଦେଖଉଛି 2 ଚାମଚ, କିନ୍ତୁ 1 ଚାମଚ ପୁରା ଫୁଲ୍ କର୍ଣ୍ଣଫ୍ଲୋର ନେଇକି ଗୋଳେଇ ଦେବେ, ଭଲ ଭାବରେ ଗୋଳେଇ ଦେବା। ଆଉ ଏଇଟା ସାଇଡରେ ରଖିକି କଢ଼ା ଗରମ କରିବେ। ଯୋଉ ତେଲରେ ଆମେ ଚିକେନ ଛାଣିଥିଲେ ସେଇ ତେଲ କିଛି ମୁଁ ନେଇଥିଲି 2 ଚାମଚ। ଏଠି ଅଦା ରସୁଣ ଯୋଉ ଛୋଟ ଛୋଟ କଟା ହେଇଥିଲା ତାକୁ ଏବେ ମୁଁ ନେଇଯାଇଥିଲି ଫାଷ୍ଟ, ତାକୁ ନେଇକି ଟିକେ ଭାଜିଦବା। ଦେଖନ୍ତୁ ଏଇଭଳିଆ ଭାବରେ ଭାଜିଦେବେ। ଏହା ଭାଜି ହେଇଗଲେ ଏବେ ଆମେ ଛୋଟ ଛୋଟ ଯୋଉ ପିଆଜ କାଟିଥିଲେ, ପୁରା ଛୋଟ, ପୁରା ଯୋଉ କୁଚି ପିଆଜ କାଟିଥିଲେ ପୁରା, ତାକୁ ଆମେ ନେଇଯିବା। ଆମେ ଭାଜିଦବା, ଭଲ ଭାବରେ ଭାଜିଦବା। ସିଏ ଟିକେ 2 ମିନିଟ୍ ଭାଜି ହେଇଗଲା ପରେ ଆମେ ସବୁ ପରିବା ପକେଇଦବା, ଯାହାକି କ୍ୟାପ୍ସିକମ୍ ଆଉ ଗାଜର। ଆପଣମାନଙ୍କ ଇଚ୍ଛା, ଆପଣମାନେ ବଡ଼ ସାଇଜରେ କାଟି ପାରନ୍ତି, ମାନେ ଯୋଉ ଲମ୍ବା ଲମ୍ବା ସାଇଜରେ କାଟି ପାରନ୍ତି, ଯେମିତି ପାଇଁ ଚାହିଁଲେ କାଟି ପାରନ୍ତି। ମୁଁ କ୍ୟୁବ୍ ସାଇଜରେ କାଟିଛି। ଆକୁ ଭଲ ଭାବରେ ଭାଜିଦବା 2-3 ମିନିଟ୍ ଭାଜିବା ଭଲ ଭାବରେ। ଏଠି ଗୋଟେ ପେଷ୍ଟ ଦେବି, ଯାହାକି ଲଙ୍କା ପେଷ୍ଟ, ଯାହାକି ଲଙ୍କା ଟିକେ ସିଝେଇ ଦେଇକି ଆପଣମାନେ ପୁରା ଗ୍ରାଇଣ୍ଡିଙ୍ଗ କରିଦେବେ। ଯୋଉ ଶୁଖିଲା ଲଙ୍କାକୁ 2 ଚାମଚ ଏଠି ମୁଁ ଦେଲି, ପେଷ୍ଟ ଦେଇକି ତାକୁ ଏବେ ଗୋଳେଇ ଦେବା। ଯଦି ଯେତେବେଳେ ଛାଣୁଥିବେ ଚିକେନ, ମୁଁ ଏଠି ଲଙ୍କା ଗୁଣ୍ଡ ଦେଇନଥିଲି, ଆପଣମାନେ ଲଙ୍କା ପେଷ୍ଟ ଦେଇପାରନ୍ତି, ସେତେବେଳେ ବି ଦେଇପାରନ୍ତି, କିନ୍ତୁ ମୁଁ ଦେଲିନି, ଛୋଟ ପିଲା ଖାଇବେ ବୋଲି। ଆଉ ଏବେ ମୁଁ ଯୋଉ ମିଶ୍ରଣଟା କରିଥିଲି, ଆପଣଙ୍କୁ ଦେଖେଇଥିଲି କର୍ଣ୍ଣଫ୍ଲୋର ମିଶ୍ରଣଟା, ଏବେ ମୁଁ ଦେଇଦେଲି। ଆକୁ ଦେଇକି ଭଲ ଭାବରେ ଗୋଳେଇ ଦେବେ। ଏଇଭଳିଆ ଗୋଳେଇବେ ନା, ଦେଖନ୍ତୁ ଏଇ କଲରଟା ଆସିଯିବ। ଦେଖନ୍ତୁ ଏଇଭଳିଆ କଲର ଆସିଗଲା ପରେ ଆମେ କଣ କରିବା, ଏବେ ଚିକେନକୁ ଦେଇଦେବା। ଚିକେନକୁ ଏଇଭଳିଆ ଦେଇଦେବେ। ଦେଇ ସାରିଲା ପରେ ଆକୁ ଭଲ ଭାବରେ ଗୋଳେଇବେ, 5 ମିନିଟ୍ ଖଣ୍ଡେ ଗୋଳେଇବେ, କିଛି ନାହିଁ 5 ମିନିଟ୍ ଗୋଳେଇବେ, ବେଶୀ ଗୋଳେଇବେନି। ଏ ଖାଲି ଚିକେନଟା ଟିକେ ଭେଦିବା କଥା ଇଏରେ ପାଣିରେ। ଏବେ ଦେଖନ୍ତୁ ମୁଁ ବାଢ଼ିକି ଦେଖେଇ ଦଉଛି ଆପଣଙ୍କୁ ସର୍ଭ କରିକି, କେତେ ସୁନ୍ଦର ହେଇଛି। ନିହାତି ଘରେ ଟ୍ରାଏ କରନ୍ତୁ।